राम राम सा, जय श्री कृष्णा। मकर संक्रांत ने आपे सीळी सुगे रो नेम झेल लिया करो। इने मायने आपे रोजीना देखो सीळियों ने सुगो दो, मुट्ठी दो, दो मुट्ठी दो, रोजीना आपे सीळियों ने सुगो दिया करो। और सुगो आपे हकरात हूँ झेलो, 12 महीना ताई आपे सीळियों ने सुगो देवो और पाछी हकरात आवे जणो आपे इनो उद्यापन करो। इण उद्यापन में 5 किला बाजरी लावणी और होनी जी उठे जा अने सीळे रो अने सीळी रो चांदी रो जोड़ो बणावणो। और पाछा बामणी जी हारू देखो सूट लावणो, सपल हमेतो, माथे होळे हिणगार लावणा और माथे खावणी सामान देवणो। देखो रेवड़ियों हेगी, तिल्या लाडू हेगा, दीक्षणा तो जरूर देणा। और ए भाई बामणी जी ने नी देवो तो मिंदर में ले जान दे देणा और माथे दीक्षणा जरूर देणा। तो सा ओ उद्यापन सीळी सुगे रो यो करनो और ओ नेम आप ही हगरो तू झेल सको। और धन्यवाद।